अस्सलाम वालेकुम नाज़रीन, ॾिसी रहिया आहियो चार जेडीओ न्यूज़ ऐं आहियां वज़ीर उन्नड़। ख़बर शामिल कयूं था नवाब शमा अब्दुल सलाम ॾहरीअ जी डिप्टी इंस्पेक्टर जनरल पुलिस शहीद बेनज़ीराबाद रेंज मज़हर नवाज़ शेख जे सदारत में वेलफेयर कमेटी जो इजलास संदसि ऑफिस में मुनक़िद थियो। इजलास में एसएसपी शहीद बेनज़ीराबाद तनवीर हुसैन तुंजू, एसएसपी सांगड़ ज़ीशान शफीक सिद्दीकी, एसएसपी नौशरो फिरोज़ मोहम्मद फारूक शिरकत कई। इजलास के खिताब कंदे डीआईजी मज़हर नवाज़ शेख चयो त रेंज में ॾोहनि जे ख़ात्मे ऐं आवाम जे जान ऐं माल जी हिफ़ाज़त लाइ हर मुमकिन क़दम खयां वञनि। एसएसपीज़ पंहिंजे इलाइक़नि में अमन अमान जी सूरत हाल खे बरक़रार रखनि ऐं आवाम जा जाइज़ मसइला फौरी तौर हल करण लाइ तकड़ा क़दम खणनि। डीआईजी मज़हर नवाज़ शेख सभिनी एसएसपीज़ खे उहा पिणु हिदायत कई त एफआईआर जी मुफ़्त रजिस्ट्रेशन खे यकीनी बणाए वञे, जॾहिं त केसनि जी इन्वेस्टिगेशन मेरिट ते शफ़ाफ़ ऐं ईमानदारीअ सां कई वञे। कूड़ा केस दाख़िल कराईंदड़ ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई तेज़ कई वञे त जीअं कूड़नि केसनि जी दाख़िला खे रोके अदालतुनि ऐं पुलिस जो वक़्तु ज़ाया थियण खां बचाए सघिजे। इजलास में रिटायरमेंट जी 65, फौरी ग्रांट जे 6 ऐं मैरिज ग्रांट जे 15 केसनि जी मंज़ूरी ॾींदे उन ई मुद में 27 लखनि मां 60,501 रुपया पुलिस खाते जे मुलाज़िमनि जे भलाई लाइ तक़सीम करण जी पिणु मंज़ूरी ॾिनी वई। इजलास में ॾोहनि जे ख़ात्मे बाबति रेंज जे पुलिस ऑफिसरनि पारां खयल क़दमनि जो पिणु जाइज़ो वरितो वियो। उन मौक़े ते इजलास खे आगाही ॾींदे ॿुधायो वियो त हलंदड़ साल जनवरी ऐं फेबरवरी दौरान टिनी ज़िलनि में 1157 एफआईआर्स दर्ज कयूं वयूं, जॾहिं त उन अरसे दौरान 2019 में एफआईआर जो तइदाद 1405 हो, जॾहिं त मुख़्तलिफ़ केसनि में घुर्बल 2365 ॾोहारियुनि मां 1452 ॾोहारियुनि खे गिरफ़्तार करे जेल मोकिलियो वियो आहे। 100 इश्तिहारी ॾोहारियुनि में 514 मफ़रूर मुलज़मनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। इजलास में वधीक ॿुधायो वियो त आईजी सिंध पुलिस ऐं डीआईजी शहीद बेनज़ीराबाद जे ख़ासि हिदायतुनि ते शहीद बेनज़ीराबाद पुलिस रेंज जे टिनी एसएसपीज़ पारां ॾोहारियुनि ऐं मनशात प्रोविज़न ख़िलाफ़ वॾे पैमाने ते कार्रवायूं जारी आहिनि। कार्रवायुनि में 2 क्लाशनकोप, 33 रिवाल्वर, कार्बिन, 1 अदद राइफल, 20 शॉटगन ऐं 104 पिस्टल समेत 204 किलो चर्स, 50 ग्राम अफ़ीम, 53 किलो 900 ग्राम भंग ऐं 9,307 लीटर देसी शराब, 449 बोतलूं ऐं 89 पॉइंट्स शराब जूं बोतलूं हथ कयूं वियूं आहिनि। HR JD न्यूज़ में फ़िलहाल एतिरो ई। वधीक ख़बरनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो HR JD न्यूज़।